राम राम बेबे, सारी बाहणां नै म्हारी हाथ जोड़ के राम राम जी। जी, म्हारी बहन जी विमला देवी एक कहाणी ल्याई है बेबे, सुणियो। पसंद आओ तो लाइक करियो, शेयर करियो, कमेंट करके बताइयो बेबे। म्हारी बाहण बेटियां नै म्हारा आशीर्वाद अर सारे बाहण भाइयां नै म्हारी हाथ जोड़ के राम राम। सब खुश रहो बेबे। एक सुणा बेबे विमला। एक दुख भरी कहाणी सुणाऊंगी जगवंती। सुणा दे जी। जी। बेबे, कलयुग में दुख है दुख है। हाँ, दुख है दुख है बेबे। उसकै एक बेटी थी। हाँ। और कुछ नहीं था, वा बुढ़िया जमा ए गरीब थी। तो वो गरीब थी तो बेबे वा मतलब स्याणी होगी। हाँ। ब्याह दी फिर। हाँ। ब्याह दी तो जगवंती, आगे भी वो तो बढ़िया माणस थे, वे ठाठ थे सब टाइम के। फेर उसकै बाळक पेट पड़ गया। उसकै छोरी होगी। छोरी होगी नी, 4 महीने की छोरी थी। हाँ। अर बेबे उसका आदमी मर गया फिर। बता दे। हैं, बीमार होके वो आदमी मर गया। मर गया तो बेबे वो चाचा था अर चाची थे बेबे, दुराणी थी। अर उन्नै वा सुहाई कोनी बे। जणू इसकै छोरी छोरी सै, इसका हक हमनै मिल जाएगा। इन्नै इब्बे रांद काट दो इसकी। बड्डी होएगी तो या फेर सेध देगी। तो बेबे उन्नै वा दादी नै तो प्यारी लागै थी, बेचारी की दादी की चालै कोनी थी। वा काट दी। हाँ। काट दी। के करया? बेचारी लिकड़ गई बेबे। लिकड़ गई तो बेबे किते वो झुपड़ी सी गेर ली अपणी। हाँ। अर बेबे को दिन तो मांग मांग के खाया। हाँ। अर रोज तो मांग्योड़ा कुण दे बेबे? कोई ना दे। महीना लिकड़ गया, 2 महीने लिकड़ गए। फिर एक तेरे बरगी स्याणी लुगाई थी। न्यू बोली, बेटी, मांगे तो पूरा कोनी पटै तेरा। हाँ। तू काम कर लिया कर छोटा मोटा। हाँ। न्यू बोली, किसकै जाऊं आंटी, मन्नै तो बेरा तो कोनी। न्यू बोली, तू मेरे गेल्या चाल। तो बेबे, आजकल काम कुम तो सब करावे हैं। अर बेबे, वा बड़ी सारी कोठी में लेगी। न्यू बोली, उसकी काम आली हट रही, उसनै जरूरत सै, तू झाड़ू पोछा कर लिए। न्यू बोली, कर ल्यूंगी आंटी। लेगी बेबे, वा दिखाई, सारा घर दिखाया। न्यू बोली, आए, या काम आली राख ले तू। न्यू बोली, राख तो ल्यूंगी, के गारंटी है इसकी? हाँ। न्यू बोली, बे मेरी गारंटी है। हाँ। अर बेबे इसकै एक छोरी है, कुछ कोनी रिया है, बस ओड़ै म्हारै धोरै रहवै है। पूत के पाद पालणे पहचाने जा हैं। हाँ। उन्नै बेरा था भैया बेटी किसी हाँ, है, मेरी गारंटी है, वे दुख मारी बेचारी। न्यू बोली, ठीक है बे, ला लूंगी। उसनै ला ली बेबे। उसनै बे सारा काम करया, सुथरा काम करया, उसनै 300 रुपये दे दिए एक दिन के। तो 300 तो बेबे खूब राजी होगी वा तो। और? 300 में तो बेबे वो बेचारे मांग के खाया करते। उन्नै सोची, 300 रुपये मिल गए, आज तो मैं बढ़िया सा खाणा लेके जाऊंगी, मेरी बेटी नै खिलाऊंगी। अर बेबे वा जलेबी लेगी, कुछ खाणा लेगी खाण का। हाँ, ना बेबे। तो बे माँ बेटी बैठ के खाण लागी। खाण लागी तो बे शांति सी होगी, हाँ, तो पेट भर के खाया माँ बाप नै। हाँ। अर वा माँ नी उस बेटी आगे कुछ नहीं बताया करती, 4 ही महीने की तो थी। अक हम काट दिए, अक मैं दुख में सूं, बस पापा का नाम बताया करती, तेरे पापा का यो नाम था। हाँ। और कुछ नहीं बताया करती। तो वे लिकड़ गए 10-5 साल, 10-15 साल लिकड़ गए उसके करते करते। अर लिकड़ गए नी, जगवंती इसी करी उस गेल। फिर उसकी माँ बीमार होगी। हाँ। बीमार होगी तो बेबे, वा इसी बीमार होगी, जो जोड़ राख्या था नी, वो सारा लह गया। हाँ। थोड़ा बहुत उसमें के जुड़ा था? के जुड़ा बेबे, झाड़ू हाँ, पोछे में तो कुछ थोड़ा बहुत सिलाई का कर लिया करती, कुछ झाड़ू पोछा कर लिया करती। उसमें कितना जुड़ा था? बेबे, वो सारा लह गया उसपे। लह गया तो बेबे वो घर भी छुटवा दिया, बेरा नी चाचा चाची नै छुटवा दिया। राम जाणे उनके उल्टे कर्म थे, वे जाके छूट गया। तो बेबे वा फिर थोड़े दिन पाछे उसकी माँ मर गई। हाँ। फिर वा छोरी एकली रहगी। रोवे, पीटे, ये कड़े जाऊंगी मैं। मन्नै तो ना किसी का बेरा, ना मेरा कोई परिवार, कुछ भी कोनी। तो बेबे एक महीना तो मदद करी सारियां नै, पड़ोसणां नै। अर फिर रोज तो बे अपणे ही कोनी पड़ते। न्यू बेबे, अर सब भूल जाए बेबे। 13 दिन बैठे जब तो कहवेंगी, तेरी मदद मैं कर दूंगी। मैं कर दूं, फिर बेबे, मैं कर दूंगी, थोड़ी बहुत तो कर दे जगवंती। इतनी महंगाई में कोई नहीं करता। ना करे बे, अपने बालक थोड़ी बहुत कर देंगे। तो बेटी, फिर वा फेर कहण लागी, वा ही बोली, बेटी, तू काम कर लिया कर। हाँ। अर तू कै दिन खाओगी मांग के नै? तो न्यू बोली, मैं कड़े जाऊँ आंटी, मन्नै तो बेरा ही कोई नी। मेरी माँ नै मन्नै तो कदे देहली तै बाहर ही कोनी काढी। न्यू बोली, बेटी, तेरी माँ ने तो कोनी काढ़ी। फिर इब भी तो खाओगी तू, कड़े तै आओगा खाण ने। अर काम तो तन्ने मैं बता दूंगी, करेगी तो। तो बेबे, एक बड़ी सी कोठी थी। हाँ। अर वा कोठी नी, बंगला था। बंगला था, और चाचा चाची का ही था वो। हाँ। इसा सूत बैठा। और उसमें बेबे वा दादी जमा कैद में कर रखी थी। और वा उसकी दादी है नी, एक आधी वो उन्हें पीसे देण आया करदी, उसकी माँ ने। वा तो बेचारी के जाणे थी। तो उसकी माँ ने पीसे देण आया करदी, वा उल्ला काढ के आया करदी। हाँ। कदे वो देख ले। हाँ। छोटा बेटा और बहू देख ले। और उसका तो मन था, ये पोती में भी था और बहू में भी था। फिर उसकी बेचारी चाले कोनी थी। तो एक दिन वा माँ कोनी थी। वा पीसे दे के गई नी, वा उस छोरी ने पछाण ली, बोल्या, तू कौन है? न्यू बता, म्हारे रुपये देण आवै। बोली, बेटी, मैं तेरी दादी हूँ, किसे ने ना बताइए, मैं तेरे काम भी आऊंगी आगे। हाँ। न्यू बोली, अच्छा। न्यू बोली, मैं वा दादी आई थी। बोले, अच्छा, तो देख ली? बोले, हाँ। तो बेबे, वा उसे घर में ला दी वा काम खातर। चाचा चाची की कोठी में ला दी। तो बोले, आए तू काम पर ला ले सै। न्यू बोली, मैं ला लूंगी, मन्ने तो जरूरत सै। अरे बेबे, उसका तो खूब नौकर चाकर, बेबे, मौज हो री जमा, इतने लायक रे। बढ़िया बंगला। तो फिर वा लेगी नी, जुकर तेरे बरगी वा पड़ोसन है। न्यू बोली, बेटी, रहिए संभाल के। इनका घणे नौकर सै। अर या इसी लुगाई है, नौकरां ने जीण ना दिया करे। मेरा काम कराओगी या? न्यू बोली कि मेरे काम तो मैं कर दूंगी। फिर संभाल के रहिए तू। बेबे, उसने उड़े एक कमरा दे दिया रहने ने, छोरी ने, उस घर में ही। हाँ। और भी नौकर थे, खाण आले अलग थे और अलग थे। तो बेबे खूब काम करया करती। अरे एक कमरा का नी, वो ताला बंद रहा करता। तो एक दिन न्यू सोची उसने, इसमें निरा ए कबाड़ पड़्या है। वो कमरा में ताला खोल, तोड़ के वो ताला देखण लागी। निरा टूटा फूटा, निरा ए कबाड़ पड़्या। अर फेर बेबे उसमें नीचे जाके फेर पैड़ी सी। अर बेबे उसने तो हिम्मत मार के ना, वा नीचे पैड़ियां में उतर गई, फेर आगे फेर कमरा। अर बेबे वो कमरा भी खोल लिया, वा डरी ए कोनी। और उसमें देखा तो वा दादी बांध राखी। अर बेबे वो दादी गेल बतलाई, न्यू बोली, बेटी, तू आड़े क्यों आएगी? तन्ने मार करेंगे, ये बेरा पट गया तो। न्यू बोली, ना, मैं कोनी डरती। न्यू बोली, बेटी, तन्ने मैं बात बताऊं, तू स्याणी हो रही है, यो बंगला है नी, यो तेरा पापा का नाम है। अर ये कर रहे हैं कब्जा। अर तू बेरा ना पटण दिए, तू आड़े काम तो कर रहे है। तो न्यू करे, इसके कागज टोह ले तन्ने पावै तो। मैं तो इतनी मदद कर सकूं बेटी, अर मन्ने आड़े तै लिकड़न कोनी देंदे। मैं तो इसमें बंद राखी कोठड़ी में। बोले, अच्छा ठीक सै, तू जाई साइड दे सी। तो बेबे वा उल्टा एक कुआड़ बंद करके अर आएगी। अर उसे कमरे में आई, लास्ट आले में वा चाची आएगी। बोले, आड़े के करे तू? न्यू बोली, इसकी सफाई करूं दिवाली में। देखी कुकर खड़्या पड़्या कबाड़, कुर्सी कार्सी। बोले, कर दी फिर? बोले, हाँ, कर दी। ठीक सै फिर, कर दे बंद उल्टा ए। कर दिया बे बंद। वो छोरी का तो यू चाटी। अरे कोई या जाव की तेरे मैं कुछ करूं। तो बेबे वा सब्जी लेण चली गई। सब्जी लेण चली गई तो उसका तो नौकर चौकर घणे थे। अर बेबे टोया टाया उसने, कोनी पाई। कोनी पाई तो उसने न्यू करी, रात ने उनका खाणे में नशे की दवाई मिला दी थोड़ी। नशे की दवाई मिला दी, तो वो तो सो गए बेबे पड़ के ने। उसका कमरा में देखे, कोनी पाई, फिर दूसरा कमरा में उसने वो कागज पाए। पाएगी तो वा तो लेके चौकी पहुंच गई। पहुंच गई तो बोला, न्यू न्यू बात सै, ये मेरा पापा का नाम है, और मेरे चाचा चाची कब्जा कर रहे हैं इस पर। तो मेरी दादी बांध रही। हाँ, मेरी दादी बांध राखी है अंदर। तो फिर वो न्यू बोले, सबूत चाहिए हमने पूरा। और इस पर तेरा भीड़ भी आओगी, कदे फिर तू हट जाए उल्टी। न्यू बोली, ना, मैं उल्टी कोनी हटूं। बोला, ठीक सै। फिर हमने गवाह भी चाहिए। बोला, ठीक है, गवाह भी ले देंगे हम। तो बेबे वा अलग अलग दादी ने काढ़ लेगी। फिर दूसरे दिन नशे की दवाई दे दी। फिर वा दादी ने लेगी उड़े चौकी में। लेगी तो वो तो लोटपोट कई बार सोवे, कई घंटे। वो दादी के लेके ना बयान ब्यून लिखवा के ना फिर उल्टी उड़े बाड़ दी वा। तो फिर वो सम्मन आए नी, सम्मन आए उनके। अक भाई नुन्नू, यो तेरा गमला, यो कोनी, बंगला। बंगला। हाँ। अर यो नुन्नू छोरा का नाम है, अर थारा नौकरानी है नी, इसने दरखास्त दे गया। तो बेबे उनके तो ये लकड़ की पात लगी धरती। तो बेबे वा नु बोली, लकड़ा कोनी। नु बोली, तो काट के छोड़ूंगी मैं, आपकी लड़ाई जीतूंगी। नु कोनी, तो हमने मेरी माँ काट दी थी। अर मन्ने बेरा कोनी था, मैं तो छोटी 4 महीना की थी, वा चाची कड़े पिछाणे थी 4 महीना की ने। तो बेबे, वो फिर सम्मन आए नी, नु बोले, ईब चाहे राजी खुशी कर दो, अर चाहे जबरदस्ती पुलिस काट के गेरेगी तब। जद बेबे वा तो दादी पोती तो उसमें रहे बंगले में। बंगले में। अर बेबे उसके चाचा चाची के बालक थे नी, वो तो रहे माम्या के, अर उनने चाचा ने चाची ने ले गए जेल। तो बेबे धोखा नहीं करना चाहिए किसे गैल। नू नी बेरा कद सूत आ जे। कुछ ना, गजर का चूहा हाथ में ले रहा। हाँ, और सच्चा मन आले की है नी। जीत होगी। जीत होगी, उसमें धक्के तो आवेंगे, कष्ट भी आवेगा। हाँ। और बेबे जमा के मेरा उम्र भी सारी बीत जे है, धक्के धक्क्या में। फिर एक दिन सूत आवे है। आवे जी। हाँ, बेबे धोखा किसे को ना करो, धोखा किसे का सगा नहीं बेबे। सगा नहीं होता। हमेशा धोखा ही मिलेगा उसमें। राम राम बेबे सारियां।